त जय जोहार संगवारी मन, और मैं आज हूँ रायपुर में, और रायपुर में मैं जात हूँ हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी भैया करा। और आज मैं कोलैब वीडियो शूट करूँ ओकर साथ में। कल शूट करना रहिसे, लेकिन कल भैया के का हे, रोजा उपास रहिथे, तो उपास खोले के टाइम हो गे रहिसे, तो फिर भैया बोलथे, "यार, ले काली कन करबो।" तो मैं आज आ गया हूँ। और का हे, मैं ना लगातार कभी 15-20 दिन से शादी ब्याह में घूमत हूँ, ऐसे देवार में इतना असन हूँ, ठीक। अब और एक और बात, मैं, बहुत झन नहीं जाने कि मैं मन भैया से पिछले 3-4 साल से जुड़े हुए हूँ, ठीक है। कई बार मिले हूँ, लेकिन आज तक का हे, सेल्फी फोटो नहीं ले पाए हूँ। ओकर वजह रहिस काबर कि मोर पास फ़ोन नहीं रहिस पहिली, जेमा अच्छा कैमरा वगैरह रहे, कहीं कुछ रहे। एमन मोला पहिली जानथे, मैं मांग जांच के शूटिंग करत रहे हूँ। तो बहुत झन, मतलब, मिले तो सब झन से हूँ, लेकिन फ़ोटो ही नहीं ले पात रहे हूँ। अब बहुत झन ओकर वजह से कई झन मन घमंडा समझथे, लेकिन अब निकालते हूँ बटन वाले फ़ोन ला सेल्फी ले बर तो थोड़ी होतिस। अभी अब बस पहुँचने वाला हूँ भैया के यहाँ। संगी मन, मैं आ गए हूँ मन भैया के घर में और शूटिंग हो गए है और मन भैया बैठे हैं। तो मन भैया, बहुत बहुत बधाई नवा पिक्चर बर। बहुत बहुत एकदम धन्यवाद। लगातार पिक्चर आते छे अभी। और सबसे बढ़िया, हमर छत्तीसगढ़ के लिए गर्व के बात है कि हमर एक छत्तीसगढ़िया कलाकार अब भोजपुरी में भी फिल्म बनावत हे बे, ठीक है। और भैया के अभी होइस ना? हाँ, अभी अनाउंसमेंट होइस हे। मुहूर्त होइस हे, मुहूर्त हो इश्क कयामत फिल्म के नाम है। तो ये बहुत प्राउडली बात है कि वहाँ के व्यक्ति आकर के यहाँ पर हमन ला लेके फिल्म बनावत है, तो ये प्राउडली बात। मैं अगर वहाँ जाके काम करता तो ये कॉमन बात है, बहुत झन जाके करे, लेकिन ओमन यहाँ आके हमर मन के जो भी हमन के जितना फेमस है, जितना मया दुलार है, ओकर चक्कर में अगर अपन यहाँ फिल्म बनात है दो लैंग्वेज में, तो ये प्राउडली बात है। एक हिंदी में घलो बना डरे। हाँ, हिंदी में, हिंदी तेलुगु भी बना डरे मैं। राइट। एक शुरुआत है और मन भैया, मतलब, ओकर पहला, मतलब, कदम रखिस हे बे, मतलब, पहला व्यक्ति बनिस हमर छत्तीसगढ़ में जेन अतेकन भाषा में, मतलब, हीरो काम तो बहुत झन कर डले हे बे, लेकिन एज अ हीरो काम करना बहुत बड़े गर्व के बात है। और का कहिथे भैया? और बस जल्दी से वीडियो आने वाला है। वीडियो आने वाला है वीडियो जब भी आए, आप मन फिल्म देखो, काबर कि ये वीडियो फिल्म से कनेक्टेड है, तो आप मन फिल्म देखो। फिल्म 22 तारीख को लगही, 29 तारीख को लगही, हर फ्राइडे को हर नवा जगह पे लगही, काबर कि अभी शोज अच्छा जाते केजीएफ के, तो अभी हमन ला सेंटर्स कम मिले हैं। तो जब भी जहाँ भी लगही, आप मन जा करके जरूर देखो, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म के बात अलग होथे। आप दुनिया के कोनो फिल्म देख लो, लेकिन अपन भाखा, अपन बोली। अपन बोली ला देखना, करीब से बैठ के ओला फील करना, ओकर एक अलग ही मजा है। और एक हिम्मत भी भैया मैं बोलूँ कि केजीएफ के सामने बड़े बड़े हिंदी वाला फिल्म नहीं निकाल सकत हे, छत्तीसगढ़िया के इतना हिम्मत के फिर फिल्म वाकई में निकाल। हमन जर्सी से फिल्म आगे कर दिस, लेकिन हमन नहीं करेन, काबर कि हमन ला मालूम है कि हमर दर्शक अलग है। अलग है। और वो मन हमन ला कभी आज तक, मैं जितना फिल्म बनाया हूँ, हमन आज तक फेल नहीं हुए हैं। तो ये बहुत बहुत प्राउडली बात है कि हमन फेल नहीं हुए हैं। काबर कि एक्चुअल में ना, कोई कतको हिंदी बोल ले, कुछ बोल ले, कतको मॉडर्न हो जाए, लेकिन छत्तीसगढ़ियापन हर छत्तीसगढ़िया के अंदर कहीं ना कहीं है। और ओमन जाके पिक्चर देखथे। जरूर देखथे। और नहीं देखी ते मन ला जाके देखना है। देखना है। और लास्ट टाइम मैं भैया से जब मिले रहे हूँ, कौन से फिल्म रहिस भैया? महू कुंवारा तहूँ। महू कुंवारा तहूँ कुंवारी। वो समय का है, भैया के साथ फोटो तो नहीं ले पाए रहे मैं, हाँ, तो इधर ही सीधा वीडियो बनावत हूँ। का है, वो समय मोर पास बटन वाला फोन रहिस हे बे, तो अब बटन वाले में कैसे सेल्फी लेते हो? तो आज महू थोड़कन अच्छा महंगा वाले फोन ले हूँ, तो ओमा भैया के साथ तबे वीडियो गोरा दिखत है हमन। हाँ, थोड़ा। ना, हम दोनों जन मिलवा। एक एक कलर है हमर मन के, कलर ग्रेडिंग सेम लगथे दोनों के में। अब भैया के हेयर स्टाइल घलो कर लो, कलर घलो इसमें करवा लो जात हूँ। ठीक है, तो लगना चाहिए मन भैया छोटे भाई है ऐसे करके। तो अब मैं हर जाहूँ, मोला भी कामराज निकलना है बे, दादू भाई के शादी है, तो वहाँ भी जाकर भी गारी खाना है बे मोला नगद के, काबर की शादी हो चुके है, अभी मैं डौका संग जाहूँ तो गारी तो देबे करही। तो भैया एकर बाद और कौन कौन सी फिल्म आथे? बहुत सारा फिल्म है, जब जो फिल्म मैं अनाउंस कर दूँ, जो हर महीना फिल्म है, इतना मानो छत्तीसगढ़ी फिल्म की कोई कमी नहीं होने वाला, ना थिएटर वाले मन ला, ना हमर दर्शक मन ला। हर महीने आपके भाई के एक फिल्म आही, आप मन ला एंटरटेन करे बर और आप मन ला मजा दे बर। तो बस हमन एंटरटेनमेंट देथन, आप मन हमन ला सपोर्ट करो। ठीक है। बहुत बढ़िया बात कहे हो आप मन, हमला बहुत अच्छा लगिस हे। तो फिर मैं व्लॉग ला यहीं ख़त्म करत हूँ। और वीडियो अच्छा लगिस तो शेयर वेयर कर दो, सब झन ला बता दो, ढिंडोरा पीट दो कि मन भैया पहली कोलैब मोर साथ करत हे, मोर चैनल में करत हे। पिछले बार भी होने वाला रहिस, लेकिन भैया ओकर बाद फिर से शूट में, I love you time में होने वाला रहिस, लेकिन भैया फिर शूट पे लग गिस हे। ओकर बाद फिर कोरोना बैरी आ गिस हे। मत याद दिला। बहुत नुकसान हुए, बहुत पिक्चर अटके हे भैया के। बहुत सारा। ये फिल्म भी अटकिस कोरोना के नाम से। अटके रहिस हे, बहुत पहले, 1-1.5 साल पहले के शूट है और अभी रिलीज हो गया। बहुत मेहनत करे के बाद इंतजार नहीं हो। इंतजार नहीं हो, सही बात। काबर कि हमला पता है, हमला एक छोटे से वीडियो शूट करे में बहुत मेहनत लगथे, तो 60-70 लोग ला ले जाके शूट करे के बाद आदमी अगोरत हे, तो बहुत लगथे। तो आप मन 22 तारीख को जाके इश्क मेरे से देखो, ये व्लॉग ला फैलाओ और ये वीडियो आने वाला है, ये वीडियो ला खूब ज़्यादा फैलाओ ताकि फिल्म की प्रमोट हो सके और इस चैनल की भी प्रमोशन हो सके। बस। जय जोहार। टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ माता। तो शूट करके निकल गए हमन ह, और भैया मोला खुद छोड़े बर जावत हे बस स्टैंड, बस स्टैंड नहीं, पचपेड़ी नाका जावत हे। और जिसे मैं बता रहा हूँ भैया कहाँ रहिथे, मैं नहीं बताऊँ, रायपुर में। मत बता। मैं बोला ना, मैं बोल दूँ पहली ले कि कहाँ रहिथे, इधर तो नहीं बताऊँ, फिर तुमन पहुँच जाओ भैया इसे करके। ठीक है, भैया नहीं रहा है परेशान, जबरदस्ती भाभी होही। हाँ, भैया ज़्यादातर शूटिंग में रहिथे, तो मैं नहीं बताऊँ। और ओकरे सेती मैं निकलत टाइम भी नहीं बनाया वीडियो, ना एंट्री करत हुए। और अभी जात हूँ मैं पचपेड़ी नाका, भैया छोड़े बर जाथे।